गोला कामोदी चंपू धाग्य पढ़िबा एइने संगे संगे हां एइठे आउ हम तंटी रे खोज पके दउनो आ कोळे जी डाकी गारू आन तो ठेणी के नेगेना करछ चंपू धाग्य पढ़िबा आसु जोठी जो अलंकार आज्ञा प्रयोज्य हां आ नाई बोली 17 वर्ष पो बाघर सरिलाणी हां दिलीप सुदक्षिणांकर 17 वर्ष विगत आज्ञा विभागर से प्रेम भिक्षा करवा नुआ कर सीना जी आसी तो मानि नहीं का तो 17 वर्ष घर संसार कर सारे आउ कौन मान भंगा नहीं से सिस्टम सेपटे एपटे नहीं आसु पुओ चंपू धाड़ी हाँ हम टीपाड़ी राम धर्मराज युधिष्ठिर डाकुछंती भगवान आसु क्षीर सागर संभव गुजगंध जुगड़ परिरंभ चतुर हे क्षमान कंपाधर हे शिखुन तले को थोक जाऊ 4 घंटे जाक खाली तले धोउछना ग्रीन टी शिख तारेश्वर गिनी कंपाए मेदी मजा होछनी तारेश्वर महापात्र आज्ञा तांकोटा को सिखि देले पो अनंतरण आज्ञा भल गिनी बादक करे क्या पंतरण देखिथे आपण हां से बजंती भल गिनी 4टा पुओ तांकर आज्ञा हां जड़े कलेक्टर 2 जन हाई स्कूल टीचर आउ जड़े वकिल पंतरणा कर 4 पुओ सब शिक्षित करते बुढ़ा भल भल चाकरी पाई तू बस मो बोला खाली गिंडी बाड़े शिक्षित करदे कौन कथा गुड़े शिखी सुर नीतिवान थे पंतरण जड़े नीतिवान गायक आम देखी सुंदर नीतिवान डाकिले धर्मराज युधिष्ठिर कहले प्रभु आपण क्षमा अनुकंपा होती सागर ए हतभागा पाई अणु कौन क्षमा अनुकंपा मो पाई वर्षण नाही मते बरम प्रभु दुख दियो मो भाई कंठ टिके विराजमान कर दियो मो प्रजा मान केमती आनंद रे लालन पालन करू दुर्योधन खिदी जग्रवाण
ଚା ଆସି ସାରନ୍ତାଣି କଣ ପାଇଁ ଆସିନି? ଆରେ ସଭାପତି ଭାଇନାକୁ ସେ ଦାସେ ମନା କରିଛନ୍ତି ଆଉ ଚାହା ଦିଅ ତାଙ୍କ ତଣ୍ଟି ପଡିଯାଉ। ସିଏ ମନା କରିଛନ୍ତି? ହଁ। ଆଉ ତାମାନେ ସିଏ ଆମ କମ୍ପୋଷ୍ଟ ପାର୍ଟି ଆଉ। ସୁର ଆଜ୍ଞା ସାର୍। ଡାକୁଛନ୍ତି ଧର୍ମରାଜ ଯୁଧିଷ୍ଠିର ଆଜ୍ଞା। ମନ ପ୍ରାଣ ସମର୍ପଣ କରିଦେଇଛନ୍ତି ଭଗବାନ କୃଷ୍ଣଙ୍କ ନିକଟରେ। ଏତିକି ବେଳେ ଆଜ୍ଞା କାନ୍ଦୁଛନ୍ତି କହିଲେ ହେ ପ୍ରଭୁ କେମିତି ମୋ ଭାଇ ପ୍ରଜା ମାନଙ୍କୁ ଲାଳନ ପାଳନ କରୁଛି କେମିତି ମୁଁ ଜାଣିବି? କାହିଁକି ମୋ ଚିନ୍ତାଧାରା ଯିଏ ଭାଇକି ଛାଡିଦେଲା କପଟ ବସାରେ ବନବାସ କଷ୍ଟ ଭୋଗ କରେଇ ପ୍ରଜା ମାନଙ୍କୁ ସେ କିଭଳି ଲାଳନ ପାଳନ କରୁଥିବ ମୁଁ ଜାଣୁଛି। ଉତ୍କଳ ଗୌରବ ମଧୁସୂଦନ ଦାସ ସୁନ୍ଦର ଧାଡ଼ିଏ ଲେଖିଲେ ଜାତିର ଉନ୍ନତି କାହୁ ସେ ଜାଣିବ ସ୍ୱାର୍ଥେ ଯାର ନିତ୍ୟ ମୋହନ ଶାଗୁଣ ବିଲୁଆ ଚିକିତ୍ସକ ହେଲେ ସବକି ଧରିବ ପ୍ରାଣ କାହିଁକି ବାପା ସନ୍ଧ୍ୟା ଆସୁଛି ଧର୍ମରାଜ ଯୁଧିଷ୍ଠିରଙ୍କର ଯେ ଭାଇ କି ଚିହ୍ନି ପାରିଲାନି ଭାଇ କି ଅସହ୍ୟ କଷ୍ଟ ବନବାସ କଷ୍ଟ ଭୋଗ କରେଇଛି ପ୍ରଜା ମାନଙ୍କୁ ସେ କିଭଳି ପାଳନ କରିବ? ମୋ ଭାଇଟା ସ୍ୱାର୍ଥବାଦୀ ଯେ ସ୍ୱାର୍ଥକୁ ଜଳାଞ୍ଜଳି ଦେଇନି ସମାଜର ସେ କଲ୍ୟାଣ କରିପାରିବନି। ଯିଏ ସ୍ୱାର୍ଥକୁ ଜଳାଞ୍ଜଳି ଦେଇଥିଲେ ଗାନ୍ଧୀ ହୁଅନ୍ତୁ ଗୋପବନ୍ଧୁ ହୁଅନ୍ତୁ ଏମାନେ ପୁଅ ଦେଶ ପାଇଁ ଜୀବନ ଦେଇଥିଲେ। ଠିକ ସେଭଳି ମା ବାପା ସୃଷ୍ଟିରେ ନାହାନ୍ତି ସେଭଳି ପୁଅ ମଧ୍ୟ ନାହାନ୍ତି। ଯୋଉଦିନ ରାତି ପାଇଲେ फांसी दिया जीवो काहंकु आपण कोनादी काहंकु दियाबो का तू कहनु पैसा समाने बांटू न हैं बापा रे समाने बांटले से कहयो राती पाइले बापा भगत सिंह दिया जीवो कोन फांसी शेष इच्छा पचरा गला कला हे भगत सिंह राती पाइले तुम जीवन शेष कौन शेष इच्छा कह ना मो जन्मदात्री माँ को टिके मु देखती जे तमे मो माँ को एतिकी कहबो तो पुओ भगत सिंह कहिछि जदि तू आसीबू सेठी कांदीबुनी कांदिले सेठी के आसीबुनी देउछटे क्या संसार किभली थिला एबे संसार कोठी आमे मंत्री एमल हौ जे खाली आम दरमा बढ़ा तेणु तो माइक रे प्रचार करुच आम ओडिशार सेवा करू आ तो दरमा कहीं बढ़ अच्छा जो माने चाली चाली परिश्रम करी जेल दंड भोगिक आज्ञा ब्रिटिश अमल आनी भारत वर्ष को आम केते दरमा देछे आ से कथा को आज नेता मान चिंताधारा अच्छी नाई पचरा गला कहला मो माँ को कहब जदि आसब कांदीबनी जदि कांदीब आसब ये कथा जाई कहला क्या सरकार माँ आसला दुख को अंतरे चापी हृदय चापी भगत सिंह बापा दर्शन दे दे ठीक जिते बड़े गेट आर पारी रे पहुंचला माँ आउ धैर्य धरी पारिलानी कांदिला भगत सिंह कहले माँ पूरा मना करी तू आसिले कांदीबुनु कांदिले आसबुनी ना रे धन मु तो मरण पाई कांदुनी मो पाखर बयस नहीं तोरी भड़िया गोटे देश प्रेमी की मो भरी माँ जन्म दे के देश पे छाड़ी दबा एथिपाई मु कांदुछि तू मरीजु बोली सेथिपाई कांदुनी तोरी भड़िया आ गोटा देश प्रेमी के मु जन्म दे ये देश पाई मु छाड़ी दे थांती सेथिपाई मु कांदुछि ए भड़िया माँ जन्म हे विश्व रे ना भली पुआ जन्म हेबे आमे समस्त स्वार्थवादी मु सेथिपाई कहूछ आम भावना ठीक नहीं खाली केमती ग्रिल लगे स्टील ग्रिल द्वारे कुकुर बंधा हम ये मनीष लगी भावना ठीक नहीं खाली भवन ठीक केमती करवा है किंतु दुख मनीष जेते दिन आग को चाहिए जीवन सुख जेते दिन पछ को चाहिए दुख कहीं आग को गले चली गाड़ी तुम पछ को चाहिए देखा गोटे साइकेल जाऊँ गोटे बैक बेला आसूची मनरे आसब जीवन गोटे एमती
ବାଇକଟେ କିଣନ୍ତିନି ବାଇକରେ ଗଲା ବେଳେ ପଛକୁ ଚାହିଁବେ ଗୋଟେ କାର ବାଲା ଆସୁଛି ଜୀବନ ଗୋଟେ କାରଟି ହନ୍ତାନି ତେଣୁ ଜୀବନ ସଦାବେଳେ ଆଗକୁ ଚାହା ପଛକୁ ଚାହିଁଲେ ଦୁଃଖ ଲୋଭ ଲାଗିବ ଆଜ୍ଞା ଜୀବନ ସଦାବେଳେ ଆଗକୁ ଚାହିଁବା ପଛକୁ ଚାହିଁଲେ ବିପତ୍ତି ତେବେ ସୁର କାନ୍ଦୁଛନ୍ତି କୋଳେ କାନ୍ଦ ତି ଧର୍ମ ନନ୍ଦନ चिंता करी धर्मराज युधिष्ठिर आज क्रंदन करुछन्ति मो प्रजा माने किभଳି अछन्ति निजे कष्ट भोगुछन्ति किंतु निज पई चिंता नाही मो हस्तिनार प्रजा माने केमिति अछन्ति कांदुछन्ति ज्ञानी मंडली एति की बेले आसिले जने पो सबल राजा देखिले 6टा कुड़िया निर्माण करा जाइछि ये 6टा कुड़िया रुमा गोटिए कुड़िया ऊपर को उठुची तल को पड़ुची आ 5टा कुड़िया आज्ञा स्थिर सबर कला खीरे ये 6टा कुड़िया रु 5टा कुड़िया स्थिर ये गोटिए कुड़िया कौन ऊपर को उठुची आ तल को खसुची से कुड़िया कहीं ऊपर को उठुची तल को खसुची से कुड़ियाटा हो वृकोदर भीमर शोईची भितर कुड़िया भितर भीम जो निश्वास छाड़ुची कुड़ियाटा ऊपर को उठुची जो निश्वास नौची कुड़ियाटा तल को खसुची तेणु हे ज्ञानी मंडली ये दृश्य को देखी देखी पहुंची गला जड़े म्लान मुखरे बसी पचारि देले ओ बाबू Who are you? तुम्हें किए आपण किए से मुए जंगल इलाका राजा तुम्हें राजा राजा कि नाई जटनी पूर्वतन विधायक सूर्य राउतर आसिल ना मु राउतरा न तांकर पाची जाईची मोर कंचा अछि सूर्य राउतर निश भली करके उठिछि आ एते बड़ निश काहे के जानि छ काहे की मु जते बिले रे पीड़िया पकोछि हां यूरिया पीड़िया पकेला बेले हां से पीड़िया को नै निशे थर थर मार मार दउछि हैं आउ से जगो से बढ़ी चली छी आउ बापा रे आपण किए से मु जंगल इलाका राजा सबर राजा राजा आपण मु जने राजा आपण को देशर राजा मु हस्तिनार राजा युधिष्ठिर सब राजा कुआ मु सेई भाग्यहीन धर्मराज युधिष्ठिर आज घोर अरण्य रे भ्रमण करुछि आपण धर्मराज युधिष्ठिर हां हां प्रणाम घेना करंतु न जानी न सुनी बहुत कथा आपन कहले छी मते मते क्षमा कर दियंतु हेला आमे बंधु बंधु तमे जने राजा हां मु जने राजा हेले पार्थक्य अथरे किछि नै राजा सिना किंतु बंधु पई गोटे काम करबा को पड़िबो आपण पई गोटा विपत्ति रे पड़िछि हां तमे हस्तिना को जीव हेला हस्तिना रे दुर्योधन प्रजा मान को केमिति लालन पालन करूछि आपण टिके मते देखि सकल वृत्तांत मते कहिबे एई कथा तो हां जेतु बंधु हेलेनी आपण कथा निश्चित मु रक्षा करी हेला हस्तिना को जीपी प्रणाम कला धरिला छद्म बेशकू सबर चलीला पहुंचला बापा हस्तिना कटक आज जेते सरकार जहा पो जल जोगाण करू लाट्रिन बाथरूम दौ कोठू शिखी कोठू पुराण आज्ञा सब पुराण हाँ पुराण आउ रास्ता हौ घर हौ कूप हौ सब ए पुराण पूर्व काले राजा माने सेमिति करुथिले शासन करुथिले हाँ एबे करथिने माने ताको बास ए पुराण जटनी ग्रामना कुसुमाटी जने कवि जय कृष्ण पट्टनायक केड़े सुंदर कथा लिखिले सबरो देखुछि कोले नगर भितरे पशिण देखिला पोसापाली भଳି पड़िछि छक पोसापाली भଳି पड़िछि छक हे पोसापाली भଳି पड़िछि छक चारियाडो जागो
ପଡିଛି ସଡ଼କ ଅଣ ଓସାରିଆ ସିଧା ସଡ଼କ ନଗର ଭିତରେ ପଶିଣ ଦେଖିଲା ପଶାପାଲି ଭଳି ପଡିଛି ଛକ ଗୁଡା ପଶାପାଲି ଛକ ସୃଷ୍ଟି ହେଇଛି ପଶାପାଲି ଚାରିଟା ଦିଗକୁ ଅଛି ଇଏ ଦେଖିବୁ ଯୋଉଠି ଚାରି ଦିଗରୁ ଚାରିଟା ରାସ୍ତା ଗୋଟା ସ୍ଥାନରେ ଆସି ରୁଣ୍ଡୀଭୂତ ହେଇଥିବ ଇଏ ପଶାପାଲିର ଆକୃତି ପ୍ରତ୍ୟେକ ନଗର ରାସ୍ତା ଗୁଡାକ ଚାରି ଦିଗରୁ ଆସି ଛକ ସୃଷ୍ଟି କରିଛି ସେତିକି ନୁହଁ ସୁନ୍ଦର ଚାରିଆଡ ଯାକ ପଡିଛି ସଡ଼କ ଅଣ ଓସାରିଆ ସିଧା ସଡ଼କ ପ୍ରତ୍ୟେକ ରାସ୍ତା ଗୁଡାକ ଯାହା ଅଣ ଓସାରିଆ ଥିଲା ତାକୁ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଓସାର କରିଛନ୍ତି ସମତୁଲ କରିଛନ୍ତି ହେ ଜ୍ଞାନୀ ମଣ୍ଡଳୀ ହେଲା କଣ ବର୍ଷା ହଉ ତେବେ ସେତିକି ନୁହଁ ଗୋଟେ ଛକରେ ଛକରେ କୁଅଟିଏ ଟିଏ ଭାରି ନିରିମଳ ସୁଧ ସୁଜଳ ରାମ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ନେଉଛନ୍ତି ପାଣି କଳସୀ ଧରି ପ୍ରତ୍ୟେକ ଛକରେ ଜଳ ଯୋଗାଣ କରିଛନ୍ତି ରାଜା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ସୁନ୍ଦର ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ କୂପ ଖନନ କରିଛନ୍ତି କଣ କଣ କଥା ହଁ କୂଅ ଅଦ୍ୟାବଧି ଦେଖିବୁ ସବୁ ଗାଁରେ ସରକାରୀ କୂଅ ଥିଲା ତା ପାଇଁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପଇସା ଆସେ ପୁନରୁଦ୍ଧାର ପାଇଁ ଏବେ ତ ହେଇଗଲା କଣ ସିଏ ବି ଗଲାଣି ସବୁ ଆସିଲା ବୋରିଙ୍ଗି ପାଣି କି ନାଇଁ ସୁର ସେ ଶ୍ରୀମନ୍ତିନୀ ମାନେ ହସ୍ତିନାର ମା ଭଉଣୀ ମାନେ ସେ କୂପରୁ ଜଳ କଳସୀ ଧରି ଦଳ ଦଳ ହୋଇ ଚାଲିଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ଏଇଟି ଶବର ଦେଖିଲା କେମିତି ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଶାସନ କରୁଛନ୍ତି ଏଇ ମା ଭଉଣୀ ମାନଙ୍କୁ ଆଗ ପଚାରିବେ ତେବେ ଡାକିଦେଲା କହିଲା ମା ମାନେ ଜଳ ନେଇକି ଯାଉଛ ଜଳ ନେଇକି ଯାଉଛୁ ଆଚ୍ଛା ମା ମତେ ବର୍ତ୍ତମାନ ଖୁବ ତୃଷା ହେଲାଣି ମତେ ପାଣି ମନ୍ଦେ ପିଇବାକୁ ଦବ ପାଣି ପାଣି ଦିଅନ୍ତୁ ଯେ ଅସୁବିଧା ତୁମେ ଉଚ୍ଚ ଜାତିର ହେଇଥିବ ଓହୋ ଆମ ପାଣି ପିଇବ କି ନାହିଁ ଆଚ୍ଛା ଆପଣ କୋଉ ଜାତିର କି ମୁଁ କୋଉ ଜାତିର ତାହେଲେ କହୁଛି ଶୁଣ ହଁ କହୁନା କହୁନ କୋଉ ଜାତିର ଆପଣ କୁହନ୍ତୁ କହୁନା ତୋର କଣ ବାଗ କଥା କାହିଁ କଣ ଅସୁବିଧା ହଉଛି ଶବର ଲୋକ ତମେ ତ କଥା କବେ ଏତେ ଥର ଖାଲି ନିଶୁକୁ ହାତ ମାରୁଛ ନିଶ ସାଇଜ ହବ ନା ତାଙ୍କ ଲକ୍ଷଣ ଜଣା ପଡୁଛି ଝିଅଟି କହିଲା କାଳେ ତମେ ଉଚ୍ଚ ଜାତି ହେଇଥିବ ଆମେ ତମଠୁ ନିଚ ଜାତି ହେଇଥିବୁ କାଳେ ତମେ ପାଣି ଗ୍ରହଣ ନ କରିବ ଝିଅଟି ଉତ୍ତର ଦେଲା କାଳିଦାସ ସୁନ୍ଦର ଶୋକ ଏସବୁ ବୁଡି ବୁଡି ଯାଉଛି ଏ ଦାସ ଭାଇନାଙ୍କ ଭଳି ପାଲାବାଲାଙ୍କ ପାଇଁ ଏସବୁ ବୁଡି ବୁଡି ଯାଉଛି ଠିକ ଘୋଷିଲେନି କି ଶିଖିଲେନି ହବ କେମିତି କାଳିଦାସ କେଡେ ସୁନ୍ଦର କଥା ଲେଖିଲେ ଆସୁ ସୁନ୍ଦର ଶୋକକୁ ଜଣେ ଝିଅ କହିଲା କୋଟେ ପଞ୍ଚଭରଦାନ ପଞ୍ଜାଳେ ଯଶର ବିଣି କୃଷ୍ଣ ବର୍ଣ୍ଣ ରଜ କୃଷ୍ଣ କୂଳ ବାଳିକା ପଞ୍ଚଭର୍ତ୍ତା ଭର୍ତ୍ତା କହିଲା ଆଜ୍ଞା ସ୍ୱାମୀ ପାଞ୍ଚ ସ୍ୱାମୀ କିନ୍ତୁ ପାଞ୍ଚାଳି ଦ୍ରୌପଦୀ ନୁହଁ पंचभर्ता नौ पंचाड़ी दो जिह्वा नच सर्पिणी दीटा जिह्वा किंतु साप नुह कृष्ण वर्ण देखा कृष्ण भली वर्ण नच कृष्ण सी कृष्ण नुह तेन कूल बालिका से कूल आमर जन्म बुझीगली कौन तमें हूँ कर्ण घर झील अच्छा कर्ण घर झील पंचभर्ता कलमर पांच स्वामी पांचटा आंगुठिया धरले तो कलम लिखा ना आजिकल सीना डट पेन है फाउंटेन पेन लिपि कलर बुढ़ा हम लेखा हम जीव सीरा दीटा जीवा कई मान उपमा केम देख उपमा को सुझी पाइबनी तू बसे ये
କଲମ ଧରି ଲେଖନ୍ତି କିଏ କରଣ କରଣ ହଁ। ସେଇ ଘରର ଝିଅ ତମେ ନା ଚଳିବ ଚଳିବ ଦିଅ ପାଣି ପିଇବି ଦିଅ ଦିଅ ଦଉନ ଦଉନ ଦିଅ ଦିଅ ମା କଣ ହେଲା ତମ ପାଣିଟା ଟିକେ ଖାରିଆ ଲାଗୁଛି ନା ଆମର ଏଟା ନଳକୂପ ପାଣି ନୁହଁ ପୋଖରୀ ପାଣି ଭଲ ଆଚ୍ଛା ତମେ ମତେ ପାଣି ପିଇବାକୁ ଦିଅ ସିଏ କୋଉ ଘର ଝିଅ ଜାଣିଛ ସେ କୋଉ ଘର ଝିଅ? ହଁ କାଳିଦାସ କାଳିଦାସ। କୁଳସ୍ତି ନାସ୍ତି ଶିର ନାସ୍ତେ ପଦ ନାସ୍ତି ନିରାଙ୍ଗୋଳେ ନିତ୍ୟଙ୍ଗ ପୁରୁଷ ଭକ୍ଷାମି ଗାରନ୍ତି ପୁନଃ ପୁନଃ ଅସ୍ତି ନାସ୍ତି ଅସ୍ତି ନାସ୍ତି ହାଡ଼ ନାହିଁ ହାଡ଼ ନାହିଁ ଶିର ନାସ୍ତି ଶିର ନାସ୍ତି ମୁଣ୍ଡ ନାହିଁ ମୁଣ୍ଡ ନାହିଁ ପଦ ନାସ୍ତି ପଦ ନାସ୍ତି ପାଦ ନାହିଁ ପାଦ ନାହିଁ ନିରାଙ୍ଗୁଳି ଅଙ୍ଗୁଷ୍ଠି ନାହିଁ ନାହିଁ ନିତ୍ୟଂ ପୁରୁଷ ଭକ୍ଷାମି ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ପୁରୁଷ ମାନଙ୍କୁ ଭକ୍ଷଣ କରେ ଉଦ୍ଗାରନ୍ତି ପୁନଃ ପୁନଃ ବୁଝିଗଲି ସେଇ ଘର ଝିଅ ବୁଝିଗଲି କଣ ତମେ ହଉଛ ଦରଦି ଘରର ଝିଅ ମାନେ ଟେଲରିଂ କାମ କରୁଛ ଟେଲରିଂ ଟେଲରିଂ ଚଳିବ ପାଣି ଚଳିବ ପାଣି ପିଇବ ତ ଚଳିବ ହେଲା ତମେ କାହିଁକି ଏତେ ଶୁଖି ଶୁଖି ଯାଉଛ ନା ନାଇଁ ମା ତମ ପାଣି ଭାରି ମିଠା ଓ କି ସ୍ୱାଦିଆ ପାଣି ତମେ ଏଇତେ ପାଣି ଦେଇ ଦେଇ ଶୁଖି ଯାଉଛ ବୋଧେ ହେଲା ପଚାର ଆଚ୍ଛା ମା କଣ ହେଲା ତମ ଘର ସବୁ ଏଇ ରାଜ୍ୟରେ ତ ହଁ ଏଇ ରାଜ୍ୟରେ ଏ ରାଜ୍ୟର ରାଜା କିଏ ରାଜା ଆମର ରାଜା ନୂଆ ରାଜା ଆମର ନୂଆ ରାଜା ହଁ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଆଚ୍ଛା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ରାଜ୍ୟ ଶାସନ କରୁଛି ହଁ। କେମିତି ଶାସନ କରୁଛି କହିପାରିବ ଉତ୍ତମ ଶାସନ ମାନେ ମାନେ ଅତି ସୁନ୍ଦର ଶାସନ ଭଲ। ଚାରିଆଡେ ପୋଖରୀ କରିଦେଇଛନ୍ତି ହଁ। ଚାରିଆଡେ ନଦୀ କୂଅ ଯାହା ଦେଖିବ ସବୁ ସୁବିଧା ସବୁ ଲାଟିନ୍ ରାତିରେ ବାହାରଥର ମୁଁ ସବୁ କରିଛନ୍ତି ଆଉ। ଶସ୍ୟ ଶ୍ୟାମଳା ପରିପୂର୍ଣ୍ଣ ତମ ପାଇଁ କଣ ବ୍ୟବସ୍ଥା କରିଛନ୍ତି ବ୍ୟବସ୍ଥା ମାନେ ବୁଝିପାରୁନ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନା ହେକା କିଛି କରିଛନ୍ତି ତମ ପାଇଁ? ତୁ ବସେ ଏଇ କଥା ପଚାରୁଥିଲା ସେ ସେଠି ଚଣ୍ଡାଳ ପୁରା ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନା କରିଛନ୍ତି ବସେ ଝିଅ ମାନେ କହିଲେ କହିଲେ ନୂଆ ରାଜା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ସବୁ ଆମ ପାଇଁ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ସବୁ ଯୋଗେଇ ଦେଇଛନ୍ତି ଅଭାବ ନାହିଁ ଆଉ କିଛି ବାଟ ବାପା ଗଲେ କିଏ ଶବର ରାଜା ଦେଖିଲେ କଣ ଗୋଟା ସୁନ୍ଦର ପ୍ରାଚୀର ନିର୍ମାଣ କରିଛି ତେବେ ଦେଖିଲା ଶବର ଗୋଟା ବିରାଟ ପ୍ରାଚୀର ନିର୍ମାଣ କରିଛି ରାଜା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ये प्राचीर उच्चता केते कवि सूर्य बलदेव रथ बड़ुआ प्रमाण छांद अरे विनोद मौसा को सब धरणी मौसा वयोज्येष्ठ लोक छांद ओडी चंबू नहले हम पुराणा कालिया लोक परा हम कि